वाओ। तोला पता हे, जतना गांव शहर में पूरा चोरी होथे, तेला कोन चलाथे? कोन? मोला पता रहिस साले, तोर सकल देख के मैं पहिली जान डारे रहेंव कि तैं चोर हस कहिके। अरे यार, मैं बतात हंव, मैं चोर मन चोराथे, लेकिन मैं ह पता लगाथंव ओकर में। हाँ, हाँ, चल, ठीक हे, जल्दी पता कर, लोटा कहाँ हे, चल, रो रो के बुरा हाल हो गे, चल, जल्दी कर। हाँ, हाँ, बताओ का चोरी होगे तेला, ओकर हिसाब से मैं जासूसी करूँ, बताओ जल्दी। वो भैरा के लोटा चोरी होगे, बहुत कीमती हे, हाँ, हाँ, वाला लोटा रे, हाँ, बबा एक झन बहिर बट्टा जाथे, राखे रहिस, कीमती सामान राखे रहिस, भैरा होती, जस बिहाने चोरी होगे कहिके बतात हे, तैं खोज के दिखा, तब मानहूँ महूँ, तैं अतना बड़े जासूस हरो कहिके। जा जल्दी खोज। त फिर लोटा के का ठन फोटो वोटो हावे त नहीं हे? लोटा के का फोटो खींचे रहे? ओहो, फिर तो गड़बड़ होगे, फिर तो लोटा के एक ठन स्केच बनाए लगही। त फिर तुमन ला लोटा के हुलिया उलिया पता हे त नहीं हे? स्केच बनाए लगही, जानत हो नहीं? लोटा के? अरे कका, एला लोटा के हुलिया बता दे, स्केच बनाही। ए कका, एला लोटा के हुलिया बता दे, स्केच बनाही, स्केच। तब पता चलही त लोटा कहाँ गंवाय, त चल जल्दी बता। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, चल फिर बता। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही। खींच के मोला हेलो, का? का होगे? I love you too. अउ चेज भाजी रांध के रखे रहबे, ठीक हे? चल बे साले, जल्दी बता का होइस, चल जल्दी कर। अरे, तब स्केच रेडी होगे, ये देख लेव, ठीक हे? ये दे। अबे, ये का हरे? अरे, पार पलटा के देख दादा, ये दे, ये दे। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे भाई, देख रे, तू ज्यादा जानबे दे। नहीं, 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 अइसने नहीं, रुक, मैं बतात हंव। जैसे नहीं। तोर ऐसी की तैसी, जब मोबाइल में तो फोटो रखे, तब वो स्केच का बनवा दे, ना, मन, मन। जब साली तेरे पास फोटो है, तो स्केच बनवाने का क्या मतलब हो? दिमाग खराब। हाँ चलो ठीक है, अब आपस का बकरबाजी बंद करो। लोटा कहाँ पास था और कहाँ पास से चोरी हुआ, उसको दिखाओ, उसके हिसाब से मैं जासूसी करता हूँ, ठीक है? चलो। हाँ, जा, जा, छोड़ दे। हाँ, हाँ, अरे, ए भैरा, तहूँ जा। चल, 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 देखा दे, चल गा। महूँ जाहूँ का? जा बल, तोर ऐसी तैसी, चल। हाँ, जात हंव, जात हंव। साले मन लोटा ल गंवा डारे, हाथ का जासूस फासूस ल बुला, दिमाग खराब करके रख दिन। लोटा के चक्कर में फोटो निकाल। हाँ, त दरवाजा लॉक हे, तोड़ना पड़ही। अरे बाबा, कुंडी बस लगे, ओला तोड़बे काबर? ओला निकालना पड़। ले रे भाई, ठीक हे, देख, देख। मैं निकालत हंव। हाँ, ले बेटा, जल्दी खोलो, खोलो। ये देख, खुल गे। लोटा कते हे तो बता दे गा। हाँ, त ये दरवाजा खुल गे, लोटा कते मेर रिहिस तेला बता। लोटा कते बेटा, लोटा तो यहाँ दे, ये वाला पठेरा में रिहिस हे। हे भगवान। जब यहाँ खोलत हे दरवाजा ला, तब बताना चाहिए लोटा पठेरा में रिहिस कहिके, दिमाग खराब। ए, निपोर मन लेके वक्त वक्त मार। अच्छा, त यहाँ से चोरी करे हे। चल ठीक हे, एकर अभी पता लगात हंव, चलो। अरे का होइस, लोटा मिलिस का? अब लोटा मिले के चांस 50-50 रहि गे हे, काबर कि लोटा घर से चोरी हो हे। ले, अब कइसे करबे, गंवा गे त गंवा गे। ए, भैया, मोर लोटा नइ मिलत हे, का कर? भैया, तैं रोत काबर हस? ए भगवान, रोना हस। मोला लोटा चाहिए, मोला लोटा चाहिए, तुमन कहाँ चले ला के दे, मोर लोटा में भारी कीमती सामान हे, कोटे रोगी रोग, मोर लोटा चुरा के लेगिन ते, हे भगवान, ओकर खटिया में बांधे में, हाँ। मोर लोटा चाहिए, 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 तुम्हारा मैं सब कोई लगा दे, तुमन जितना पैसा कहू, 2-4 रुपये दे दे। इसकी ऐसी तैसी, कौन मारा बे लोटा मेरा को? ये बिड़ू कहाँ ला? अरे बिड़ू, अरे तो भैरा के लोटा देखेस का रे तैं हा? नहीं, नहीं, नहीं अंकल, अपन को नहीं पता, अपन लोटा फोटा के बारे में जानता तो नहीं। अरे एकर लोटा चोरी हो गया बाबू रे, देखे रहा तो बता दे रहा, इतना रोवई रोत हे। नहीं, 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 अपन तो देखा क्या छुआ भी नहीं रे बाप। घुंघरू आगे करे इसे। ए लोटा काकर हरे, पहली बता। ये देखे, देखे, देखे। इही हरे चोर, इही हरे चोर, चोर मिल गे भैया, केस पूरा सॉल्व। चुप, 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 ए लोटा काकर ए तेला पहली बता। अरे मोर, अरे मोर, मोर, तोर हरे। लोटा फेंक के मार दे यार, तुम्हारे दिखे। मारत का बस, पहली मोर लोटा में कैसा मार रखे रहता पहली दे वो। अरे ये क्या बताएगा अंकल, अब उसको तो अपन पकड़ा है। तोर कर कैसे आ गे था यार? अरे वो अंकल, अपन जब सुबह उठे ना, अपने को बहुत ज्यादा प्रेशर हुआ था, अपन लोटा लेके भाग गया और क्या चीज है उसको पकड़ा था अपन। बस अपन को माफ कर दे अंकल। लजाथो साले, सब मिली भगत रहे, लोटा लेगे रे। दे दे, रोगा नहीं तो। भगवान आवे। का कीमती सामान हरे वैसे दिखात रे भैरा। एक बाद में माखुर नहीं खा रहे, जीव किली बिली होत रहिसे। साले माखुर बर मारा तो दिमाग खराब करके रख देथे, हे भगवान। चल ठीक है, तुम्हार केस सॉल्व हो गया। अब मैं उतना दूर ले आहूँ पेट्रोल खर्चा करके, मोर फीस दे दो भैया, मोला अपन फीस चाहिए, ठीक है? हाँ, हाँ, ले चल, ठीक है। अरे काका, ले एकर फीस दे देगा जासूसी। अरे नहीं बेटा, माखुर ला का फीस बेटा, रमांच के खात हूँ, नहीं लागे, ये दे। अरे काका, फीस, फीस। नहीं, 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 बेटा, मैं नहीं करूँ। अरे काका, फीस, फीस। अरे दादा, मैं मांगत हों, मुही ल फीस दे दे, फीस दे मोला, मोला दे। अब ले भाई, अपना कहा था, फूट कहा था, पीट की कटा, पीट दे तो। अरे काका, पीट नहीं गा, पीट। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही, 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 हाँस दिसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोला पता है कि वीडियो में ज़्यादा खास मज़ा नहीं आइसे, अउ उतना ज़्यादा कॉमेडी भी नहीं है, तो फिर अभी थोड़ा टाइम नहीं मिलत रहिसे, तो वीडियो अपलोड नहीं कर पात रहे हों यूट्यूब में। तो फिर अब कंटिन्यू वीडियो अपलोड करहूँ नया नया, तो एको ठन वीडियो अपलोड नहीं होय रहिस संगवारी हो, तो एला कर देंव मैं हा। तो फिर अउ नेक्स्ट वीडियो में मिलथन अब एकदम मस्त वाले के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।